हेलो दोस्तों, नमस्कार। हम सोनू रानी ऑफिशियल कुछ रवन के भोजपुरी गाना सुना रहल बानी रवन के मुलायम करे खातिर। गाना के नाम ह चली औरत के भावा गा रहल बानी। हमरा पता बा कि रवन देख के मुलायम हो जाए, ये से हम सुना रहल बानी। चार जमे मोबाइल लगैले रहल, चार जमे मोबाइल लगैले रहल, होई गइले भोर मोबाइल चार्ज नाही कर पैला। चार जमे फोन लगैले रहल, चार जमे मोबाइल तू लगैले रहल, हो गइले भोर तबो फुल चार्ज नाही करे पैला। हो गइले भोर तबो फुल चार्ज नाही करे पैला। मोबाइल चार्ज में लगैले रह, मोबाइल चार्ज में लगैले रहल, हो गइले भोर तबो फुल चार्ज नाही करे पैला। हो गइले राजा जी भोर तबो फुल चार्ज नाही करे पैला। अब एकरा से का मिली मुलायम करे खातिर? ऐसन चांस से का मिले वाला बा? दुनिया में कुछ नहीं मिली। अब हमरा पसंद आवता कि रवन वीडियो देख के मुलायम हो गइल होई।